क्या ही जरूरत सै तमने? न्यू सोचो नी भाभी नगद दे देगी, आज वो कोनी मेरे कने। देवर खातर मकान बेच सकूं सूं आज मैं। भाभी, इस बात का तो मन्ने बेरा था। और भाभी तो किम्मे कोनी आज। अक इस घर में पां धरूंगा ना, तो भाभी तन्ने न्यू पूछेगी, अक पवन तन्ने के चाहिए? न्यू कोनी कहवै मन्ने के चाहिए। ल्यो, तमने टूम चढ़ाई थी, इनने भी उल्टी तार ल्यो। के कहे, मेरे तो कोनी समझ में आई बेटा। सही कहूँ मैं, वो तेरा बेटा न्यू कहवै है, टूम बेच के मैं बिजनेस करूंगा। तेरे तो देवांगे हम ही दुखी सुखी होके। ताई देख, लेंदे होणे मुंह किमे और होवै है अर देंदे होणे मुंह किमे और होवै है। मन्ने न्यू बता, एक डेढ़ महीना में आई है, तेरा भतीजा भी ठीक सै? ए बेबे, कति राजी है, डेढ़ महीना कित, एक ए महीना में। मेरे गेल चालो, मैं बताऊंगा तमने कड़े चालणा है। इतनी तमने न्यू भी कोनी बेरा, जाणा कड़े है, आणा कड़े है। भाभी। पवन है। राम राम। राम राम, आ जाओ। आ गए। और ठीक ठाक सो? हाँ, ठीक ठाक, थारी सुनाओ। ठीक सां, दया सै थारी, और ऊपरले की। हैं? म्हारी तो किसे दया होती है, बड़ले ही दया बताया करें, बड़े ना, माणस का माणस दवा हो है, इसी बात थोड़ी है। हाँ, या तो बुढ़ले कहा थे, बोले, माणस की माणस दवाई हो भाई। हाँ। चलो, और ठीक ठाक? जम्मा ठीक सां, थारी सुनाओ, मैं तो देखूं सूं, पढ़ाई छोरे की दाम चाल रही है के? हाँ, पढ़ाई ठीक चल रही है अभी, हो रहा है टाइम पास। ठीक, फिर काम आ गए थे किमें? ना, मैं तो आ गया था, आड़ै लिकड़ूं था, सोची भाभी तै राम रमी कर ल्यूं, आ गया था। मैं सारी जाणू सूं, साठ दिवाली होई कोनी खा री, अर मेरे धोरै आया हो बड़ा पलके न तो। कदे न्यू कही है भाभी, या चीज की जरूरत है मन्ने? हैं? बोल मन्ने, बता। भाभी, वो कहा करें ना, हाँ। अक गूंगे की भाषा तो गूंगा ए माए समझा करे। हाँ, तो क्यों कोनी समझा, अपणे समझा करे हैं। भाभी, मैं न्यू कहूं था, घणी तो कोनी ना, बस चार एक हजार की जरूरत सै। फिर के बात होगी, 4000 की जरूरत सै तो तन्ने के ना सै पवन? अर रही दूसरी बात है, तू मेरे धोरै आके एक तो हिचकिचाया ना कर, तू न्यू सोच्या कर, तेरे धोरै सैं पीसे, जितनी भी जरूरत हो उतनी मन्ने बता दिया कर। भाभी, जरूरत के किसी पूरी होई है, अर फिर लेण तै पहले न्यू सोचणा पड़े, भाई उल्टे भी देणे हैं। पवन, या बात बताऊं, कड़े सोच्या करें, जो बिराणे घर में जा, यो घर भी तेरा ए सै, अर मैं के मेरे बाप की ल्याई थी या, थारी माया सै, थारा ए घर सै, हैं? ना भाभी, वा बात तो ले ठीक सै। फिर? और न्यू कहूं था, मैं इबकाल फसल पे उल्टे कर दूंगा, ठीक है ना? मैं तन्ने कही सै कदे? तमने तो कोनी कही फिर। है, क्यों न्याल हो रहा है? हाँ साई। हाँ माँ। 5000 रुपये लिया के देता जा तू। पीसे हाथ रहने, कोई भी जरूरत हो, बाहर जाण की जरूरत कोनी। और न्यू कहा करे हैं, सब दिन एक से नहीं हुआ करे किसी के। ले माँ। ओ, चाय पाणी बणा दूं माँ? चाय पाणी बणा दे बेटा। भाभी, मैं चाय कोनी पीऊँ, नहीं पी के आया था। तैं भी भूंडा मुंह आला, जो कहा कोनी पीऊँ। तेरे सारे दो घुट मैं भी ले लूंगी। अच्छा। ले तम गिण लियो। और तेरा वाला गिण दे भी कोनी आओगे, बहू रही पढ़ी लिखी। हाँ, बणा ले बेटा। भाभी, इतना तो भोळा भी नहीं होणा चाहिए माणस ने, जब मैं फालतू ले गया तो। ले जा। अच्छी बात करो सो। चलो, लो। ठीक है। और के? भाई कित जा रहा है? भाई जा रहा सै दिल्ली। अच्छा। हाँ। यो भी सारी हाण रूटा पे रहे है। रूटा पर तो यो आए बस, ये जिद्दे आवां सैं। हैं? भाई बिना कड़े थे। ना, बात ठीक सै। अरे छोरा लाग गया। अरे भाई बस पीसा न पीसा कमावै सै। हाँ, चंद्रपाल ने सारी उम्र गाड़ी चलाई, फिर वो घरां मौज राखी। हाँ, है ना? नहीं तो घणखरे ड्राइवर तो बर्बाद होए बैठे हो। ना, ना, इसने तो बीड़ी ताईं का बैल कोनी। सब तै बड़ी बात तो या है ना। हाँ। आए भाभी। हाँ। कौन आ गया? आंदे जांदे रहे। आंदे जांदे, यो तो मन्ने लागे है, वो अपना बटेऊ नहीं है, वो है। ले, मैं बैठक में, मैं बैठूं, तू चाय बनवा के पूछा दी। ठीक सै। देखी भी शर्मावै है, न्यू कोनी, न्यारे हो गए तो के न्यू का आंगलियां तो न्यू दूर होंगे। आज भी मन्ने तो उसा ए लागे है। ले बना ले बेटा, ये पीसे मैं धर आऊं। अमित भाई। हाँ हिमांशु। आड़ै कुकर बैठा है? बस नुए बैठ गया था। कड़ै जा रहा था तू? कित्ते कोनी, मैं ग्राउंड में गया था। अच्छा। हाँ। अरे तो कॉलेज में तो किस टाइम आया? कॉलेज में तो भाई तेरे आगे आया था। अच्छा। तू बस में था कोनी, तू पाछली में आया है। भाई न्यू है देख, ये ग्राउंड ग्राउंड तो करते जाणा कम। हैं, अर पढ़ के अर पेपरां की तैयारी कर ले सुथरी ढाल। भाई, बेल्ट की नौकरी तो ग्राउंड ते मिलेगी। यार, बात तो तेरी ठीक सै। फिर भाई? इब तन्नै न्यू बेरा, मैं तो ज्यां तै कहूँ हूँ, अक तन्नै बेरा है, इसा तो अपना भी होश है। भाई, तेरी सारी बात मैं समझूं। देख ने, एक बात और है भाई, एक पुलिस में लागणा है तो भाजणा तो पड़ेगा, बिना भाजे तो ना मिले। या भी ठीक सै। हाँ। अरे पुलिस नहीं तो कोए और देख ले, इब तन्नै बेरा मेरा भी किते सूत सा कोनी बैठ्या। अरे फिर भाई बता, सिविल में तेरी हो जाएगी और पुलिस में मेरी हो जाएगी। अरे के बेरा वा कद मको होगी, देख ले। ओ भगवान, सारे समस्या चल रही है। सारे काम ठीक कराएगा, हथेली पे सिरसम हरी ना होया करे। इब तो ये देख ले, मन्नै कम तै कम 10 ए फार्म भर दिए होंगे, जै किते बात बनी हो तो। अब बन जाएगी भाई, माड़ा मन नहीं करया करते। अरे एक बात बता, अपणे ऊपर तो बाबू है, बाबू का हाथ सै, अबे फार्म भरी जावां, अपणा काम फार्म भरणा है, न्यू थोड़ी है, कोई कहा कोनी करा, कर्म करे जा, फल की टेंशन ना कर तू। अरे बात तो तेरी ठीक सै, फिर न्यू है, इब के बेरा तू कितना समझे है, लेकिन ये बाबू बेचारा कल्ला कड़ै कड़ै के के करे, इब न्यू कह, लोग भी न्यू बात बनावे हैं कि देखे दो दो स्याणे हो रहे हैं। हाँ। और फिर भी बूढ़ा दुखी कर रख्या है। बाबू ने बूढ़ा कौन कह दे भाई? बाबू ने जब अपनी सेती बजाव ने, तो अपणे तो आगे लिकड़ा, पाछे ना रहवे। अर चाहे हटके बह ले, इसा जवान ही बे तो। हिमांशु, इब तू करे बाळकां आली बात, मैं तेरा मारूंगा थप्पड़। अरे जवान तो उसने अपणे खातर बणना पड़ रहा है, काळा बळद की ढाल कमाण लग रहा है बचपन तै लेके इब लग। आपां ने दुखी कर रख्या है, आप किमे राह सर लाग जा तो फिर क्यां ने दुखी होणा था उसने। या बात भी सही है भाई, लेकिन फिर एक काम और कर ल्यां, पढ़ाई छोड़ देवां, दिहाड़ी धप्पा करण लाग जावां, हे ले। हाँ, ये इतने पीसे न्यूए लाए बाबू ने। हाँ भाई। चल। कड़े जाओगे भाई? अरे काम सा अमित के, उड़े जाके आवांगे। के काम है हिमांशु? भीतरां जाके किताब ठा ले। और विक्रांत भाई, तू भी अपणे घरां जा। यार, आप तो तम डक डकांडो हो, म्हारला बिगाड़ दिया। जा रे, देख भी बैठा है क्या, पाछे भी कोनी उठता। बिगाड़ना के होता, जा लेण दे। आहो, जमा ए कोनी बड्डे छोटे की शर्म। जरा कह दी एक बार उठ ले, जा भीतरां ने पढ़ ले। बुरा मान के गया है यो। मानण दे, न्यू बुरा मानने के है, घर कोन दिखता अपणा, डक डक हांडे जाए है। हे राम, ये टूंटी भी गई। भर लिया क्या सा? आ जा बेबे, तू भी भर ले। के बात है? गई ये टूंटी। हाँ, इन्नू किस तरह चले गए? इब वारी उठेंगी तो जावेंगी। के बात, आज तन्ने भी वार होगी के? बेबे, आंखें ना खुलती सुबेरे सुबेरे, के करां? सही कहो बेबे, काम में इतना हो जाए, सारा दिन काम करां, थक जावां। बहुत घणी थकावट हो जाए, बस पूछे मत। फिर जल्दी उठण की आदत गेर ले, पूछे मत। ये काम तो घणा कोनी, पर इन फोनां में बड़ जावां हां, और फिर उस टाइम का बेरा ना लगता, कोड़ पर चला जाओ टाइम। हाँ ए बेबे, या बात तो जमा ठीक कह रही है। इन फोनां का तो करड़ा काम हो रहा है। वो इंस्टाग्राम ने खोल के बैठ जावां हां और उन्हीं रीलां ने सरकाए जावां हां, सरकाए जावां हां, तो आंख मिचे ही कोनी फिर। ए, छोड़ इन बातां ने तै, मन्नै न्यू बता, एक डेढ़ महीना में आई है, तेरा भतीजा भी ठीक सै? ए बेबे, कति राजी है, डेढ़ महीना कित, एक ए महीना में। ले, एक में डेढ़ में के फर्क रह गया? 15 दिन का तो फर्क रह गया। हाँ, ये थोड़ा सा के, उरा काम कौन करा फिर, जा तो जल्दी आणा पड़ा। अर तन्नै बेरा है, तू सूट देखण ना आई? ए बेबे, टाइम ए ना लाग्या, के आती। फोन स्पेशल करया था तेरे धोरै, ठीक सै, फिर तन्नै टाइम कित सै बेबे, बेब्यां खातर? तन्नै वो तो बात ना सै, तन्नै फोन करया था, मैं फिर वो काम लाग गई, फिर वो दिमाग तै बात उतर गई। फिर बेबे तड़के ही आ जांदी, मैं तो कल धर के आई हूँ संदूक में सारे सूट साट वे। तन्नै बेरा कितने सुथरे सुथरे सूट ले आई थी, हैं, मेरे भाई ने टूम गड़वाई मेरी। अच्छा। वे झुमके बनवाए हैं सोना आले। और ठीक सै बेबे, अच्छी बात सै। और चांदी की पजेब दी है, और बेबे 5000 रुपये नगद दे दिए, और सूट साटां का तो तन्नै बेरा ही है। बेबे, बेरा है, सारा बेरा है। कहने की जरूरत ना है या बात। ठीक है बेबे। हाँ। इबी भी देखण आ जाइए, कोई बात कोनी, तन्नै तो दिखाई दूंगी। ए, टाइम लगेगा तो आऊंगी, जरूर आऊंगी। सारी मेरी मेरी पूछे जाओगी, तेरी भी बताओगी। तू भी तो घरां जाण की कहवै थी, जा आई। ए, कड़ै जाण की बारी थी, काम ए घणा सै। आ फिर माँ भी नाटगी, मैं बोली, के करेगी बेटी, दो चार दिन पाछे जा आइए। हाँ बेबे, या बात भी ठीक है। उरे सिमा देगी ताई दो सूट, न्यू भी तेरा पीर आळा का ब्योंत तो थोड़ा माड़ा है बेबे, क्यों खर्चा करे जाके ने, कोनी? ए बेबे, ठीक है, जो है। ठीक सै, मिल तो आइए एक रात जाके, हैं, फिर ज्यादा खर्चा ना करवा के आइए, कदे लोभ कर ले ना, 10 दिन रह के आऊंगी, इतना सारा ले आऊंगी। ना, ना, जाऊंगी एक बार। इब किस टाइम आओगे नलके? बेबे, मन्ने के बेरा बता, ठीक, किस टाइम छोड़ेंगे, वो अपना मूड के हिसाब से छोड़े। घंटी मार दी तन्ने बेरा पट जा तो। ठीक सै। मनदीप, के सोच विचार में बैठे बेटा? हाँ, कुछ ना, बस मैं थोड़ी टेंशन सी होगी। हाँ रे, टेंशन लेण नै मैं रही, तेरे बाबू रै, तेरे क्या ही टेंशन होई बेटा? ऑफिस की बहुत टेंशन हो जाए, बहुत घणा काम हो जाए। वो काम आली टेंशन है ना बेटा, उड़े छोड़ के आया कर, घरां ना रख्या कर टेंशन। मैं भी तेरे कानी देख देख के मेरा दिल दुखी हो जाए भाई। तू क्यों दुखी हो माँ? न्यू है, काम तो करांगे, काम ना करांगे तो ऊपर पार पड़ेगी। और काम करां तो थोड़ी बहुत टेंशन हो भी जाए। ना, टेंशन ना रख्या कर, मस्त रहा कर। टेंशन आली बात तो बेटा तन्ने मैं भी बताऊंगी। तेरा चाचा पवन आया था अर उसने मैं 5000 रुपये दे दिए, अर तन्ने मैं बूझी भी कोनी। फिर के बात होगी माँ? चाचा पवन तो अपने है, रुपये तो दिए हैं, के बात होगी फिर? हाँ बेटा, न्यू तो मन्ने भरोसा था कि मेरी औलाद है ना, ना नहीं कर सके। जो मैं करूँ हूँ ना, उसने देख के खुशी हो। एक बात बता माँ, आज तक तन्ने जो काम कही है, वो काम बण्या है। तेरे तो अलावा कोई काम करे भी है? बेटा, वा भी न्यू कहा करे हैं, औलाद भी कर्म की मिले सै। तू खड़्या हो, नहा ले, तैयारी कर। अर वो घी सै, छोड़ ना जाइए तू, अब लड़े। ले जाऊंगा घी मतलब। और के? ये तो न्यू सूखी रोटी खावां थे, न्यू की रोटी चल भीतर ले। ना भाई, और घी दूध ये तो ले सै तीन बार, एक दिन खातर तो मैं घाल दूंगी। फिर यो और दुकानां पे घी आवे ना, यो बढ़िया कोनी आंदा। और इससे सारा खान पान बिगड़ गया हमारा। ले जा बेटा। हे भगवान, सही कहा करे, जिसकी औलाद सुपत्ती हो ना, वो माँ बाप भी सुखी हो। ये कितना बढ़िया छोरा है। ना न्यू कह दें टाबर आजकल आले, क्यों दे दी, के काम आवै सै, कमावै कोनी, फलाण कोनी। औलाद के जामी है, मैंने पूछो, हीरा है, ले घालूं। ले चा। आ गई। और? ठीक सै। पार्टी पुर्टी दे आए के दोस्तां ती? और पार्टी तो दे आया, पार्टी लिए बिना कड़ै काम चाले था उनका। सही सै फिर, खुशी का मौका पर तो पार्टी देणी ही चाहिए। ओहो, एक बात तो है, मम्मी ने चाय बनानी सुथरी सिखा रखी तेरे ते। हैं? और जितनी बार भी चाय पियोगे ना, उतनी बार तारीफ करोगे। फिर इतनी भी बढ़िया ना बनाती मैं। ना, तारीफ करण वाली चीज की तो तारीफ करी ए जागी। हैं? तामे भी कसूते हो। कद है फिर ज्वाइनिंग? बस दिवाली पाछे करवा देंगे। अच्छा। न्यू है, भगवान ने ठीक सुण ली। नहीं तो बाबू जमा कल्ला ही दुखी हो रहा था। और या तो सही कहो हो। सच्ची नीत आळा की तो भगवान सुण्या ही करे। और आपने कितनी मेहनत करी इस नौकरी खातर। ये मेहनत तो करी ए सै, फिर भी न्यू है, किस्मत भी कोई चीज होवे। कितने दिन हो गए थे, के बेरा कै पेपर दे लिए थे, बात ए कोनी बणी थी। कोई बात कोनी, जिस टाइम बेमाता ने लिख रख्या हो, उसे टाइम काम बण्या करे। मैं तो थारे घर क्यां की भी बड़ाई ए मानूं। बता, ना तो अपना किमे जुगाड़ था, ना किमे और ब्योंत था, फिर भी मेरे गेल ब्याह कर दिया। फिर की बात होगी? म्हारे घर क्यां नौकरी थोड़ी ना देखी है, खानदान देख्या है, परिवार देख्या है आपका, और परिवार कितना बढ़िया है अपना। ले, या तो ठीक सै। फिर एक बात तो सै, पहले तो तू भी तेरी लिपस्टिक बिंदी जमा न्यू खर्चे बचाए बचाए ल्याया करदी। इब टेंशन ना लिए, इब तो तन्ने भिंडां आला दिन ले चाल्या करूंगा मैं। इब तो मैं 20 दिन शॉपिंग करके आया करूंगी, सही है ना? और के, टेंशन ना ले तू। ठीक सै, तो फिर बात सुण लो मेरी कान खोल के, पहली तनख्वाह सारी मेरे ती देणी है। पहली के, सारी ए तेरी सै। ना ना पागल, मैं तो मजाक करूँ हूँ। पहली तनख्वाह बाबू का हाथ में दियो। आप तो सीरियस लेगे मेरी बात ने। ना, सीरियस की तो किमे नी, न्यू करांगे। पहली तनख्वाह पे तो मिठाई ल्याके खेड़ा पे धोक मार के आवांगे। हैं? और मंदिर में किमे दान पुण्य कर आवांगे। बाबू ने तो स्वामणी लगावांगे। स्वामणी ला देगा, अच्छी बात सै तो। हाँ, तो बस तो फिर। मैं मजाक कोनी करता, मैं तेरी शॉपिंग जरूर करवा के ल्याऊंगा। शॉपिंग शॉपिंग ने तो रहण दो। जौन सी बुआ रुस्से बैठी है, उस धोरे स्पेशल जाके मिठाई का डब्बा दे के आणा पड़ेगा। चाल पड़ांगे, आपां दोनों ही चाल आवांगे। फिर कद है थामने टाइम? एक बार ज्वाइनिंग कर ल्यां, फिर कदे एतवार आला दिन टेम सा काढ के अर फिर जा आवांगे। ठीक सै, तो बाबू तै बात कर लियो इस बारे में, ठीक है? कोई ना, कर लूंगा। अर थोड़ा हिमांशु का ध्यान रख्या कर। के कर दिया उसने? ओहो, पढ़ा, टेंशन ना ले उसकी, समझदार हो रहा है वो। तू उसकी घणी मेर लेवै है, मैं किमे कहूँ नी ना तो तू कहण देंदी। तो फिर वो छोटा कोनी है, न्यू बताओ, ये मनमानी नहीं करेगा तो फिर कद करेगा? फिर तो उस पे भी बोझ पड़ जाएगा, ब्याह थ्या देंगे जद। देख लिए कोई थारे, ओ, तेरे बरगी। हाँ, मेरी मौसी वाली छोरी ल्या दूंगी उसका, सही है। ठीक सै। ठीक सै। साली तो बढ़िया है, घर आ जाएगी तो। देख कितने खुश होने लग रहे हो, डट जाओ। देख, तेरे भी के थोड़ी जळ हुई है। जळ जाळ की बात कोनी, ले मैं रोटी बणा दी, घणी देर होगी, बाबू बाट देखता होगा। और ठीक। बाबा न्यू कहेगा, दिन में बतलाण लग गए तो। अरे विक्रांत। हाँ। ताम उसने एकले एकले कूटे है, मन्ने भी ले चाल दे, मेरे भी हाथ में बड़ी खाज माचे थी। खाए जा रहे, उतरला भाई का लाग रहा यार, कुया दबकाड़े दे हो। पर फिर फोन का जमाना में रे। अरे फोन की कड़े न्यू था, फोन की कड़े ध्यान में, मामा बैज लिए जितने हुए इकट्ठे, तोड़ दिया वो सुथरी तरियां। वो ताऊ कृष्ण टपे था। हैं? देख लिए उसने, छुटा के ले गया उसने। सही हो गया। हाँ, घंटा सही हो गया। अरे सही हो गया। पूरी कोनी हुई म्हारी। तेरी कसर पूरी कोनी, जमा होंदा ना मार सीधी घरां जा, मेरे बाबू तै कही। थारा छोरा भाई उड़े नोड़ बात करा था। मोस्ट वांटेड बन रहा है। घरां तो मारे भी जा सके है। फिर मैं तो रुमाल बांध रहा था। अच्छा? हाँ। तू भी गया मार मुर्का आगे नहीं। मैं तो बढ़िया करिया, घणी हवा में, म्हारा तो नौकरी लाग गई थी वो। अच्छा रे। एक नंबर काम करिया और चांद पे पहुंच गया था, नौकरी लाग गई, सही लाइन पे आ गया वो। बताओ, इस मनदीप की भी नौकरी छूट गई। अच्छा, इसकी भी, हाँ, छूट तो गई। अरे, ठीक है, यो भी हवा में रहा था उसकी तरह। यो तो घणी हवा में रहा था, यो तो भाई साहब पर लाग रहे थे, हवा में उड़ा था, सही होगा, तले पड़ गया। और ले ले नौकरी के मजे। और ले ले। म्हारो राख दो के राख दो। हाँ। ले तावड़ा छोरा तो ने, उड़ा पर्स आगे बैठा था, उड़ा लफंडरा में बैठा था, उड़ा नू करा था। सही हो गया, एक नंबर का काम हो गया। मैं तो भगवान तै अरदास करूँ हूँ, इसके पाप और टूट जा। क्यों, किसका बुरा सोचा यार, नौकरी छूट गई भाई, बहुत बड़ी बात है। हिमांशु, यो तरुण ठीक कहवे है, क्या नहीं किसी का पैर टूटे, और बाकी इतना बुरा नहीं सोचे करते किसी का बारे में। ठीक सै, तुम तो अच्छे ज्ञानी बाबा बने, तुम तो बहुत भला सोचण लागे भाई लोगां का। और एक बात बताऊं, दोस्त मेरे हो, आगे पुलिस में मैं लागूंगा, और थारे सारे जितने भी कानून कूनून है ना, सारे मैं ठीक करूंगा। थारे देखिए के भुंडे हो रहे हो, रपिये मेरे खाओ, अरे उसका बारे में सोचो। बात कोनी। ठीक सै भाई, थारे के भाईचारा रखना। यार, तरुण। के समझाऊं इसने? बुरा मान गया यो, पटाना पड़ेगा यो। चल, चल लांगे और के। आशा, क्या के लाग रही बेटा? कुछ ना माँ, कपड़े धोऊं थी। कपड़े तो धो थी, वो काल धोए थे ना कम्बल कुम्बल। उथळ तो मैं आई थी बेटा। अरे मेरी हिम्मत कोनी पैड़े में चढ़ण की। अरे वो तार ले ये के आले हो ना तो अपना पलटे ही उनने। जाऊंगी माँ, ये ना धो के सुखा के आऊंगी ना, जब ले आऊंगी। ना, अगर सूख रहे होंगे तो। और वो मेरला भी सूट नाण घर में टंग रहा है, वो भी काढ दिए पाणी में के। ठीक सै माँ, ना काढूंगी मैं, माँ थोड़े ये कपड़े यार तो छांट के लेके जाने थे, मैं लेके जाऊंगी। मैं एक बात कहूँ थी। हाँ माँ। ये मनदीप घर आए रहण लाग रहे हैं, ये नौकरी कोन जांदा, के बात सै? माँ, नौकरी उसकी छूट गई। नौकरी छूट गई? हैं? के बोले भुंडा मुंह आली, शुभ शुभ बोल किमे। माँ, शुभ के बोलूं, जो सी बात है वो तो बतानी पड़ेगी। हाय बेटी, घर में ओड बात हो रही और मेरे तै छुपा राखी, बता नहीं सकती बेटी तू पहली मन्ने। माँ, नू ना बताए, कदे आप भी खामखा की टेंशन लोगे, पहले टेंशन म्हारे तो थी ए। ए बेटा, या तो माड़ी बताई भी तने। अर इब कड़े जा रहा है? वो काम देखता फिरे माँ दूसरा। काम मिल जा तो। भगवान, मेरा कोन मैं किस में के करते। बता, अच्छी खासी नौकरी मिल रही थी। अर वो पहले कहा जद मैं कहूँ थी, मैं बोले, "तू उदास क्यों रहे है?" नू बोल्या, "माँ, काम की टेंशन हो जा है।" अर कदे जिद की तो ना हो रही थी या? माँ, हो तो रही थी, पर उनके आपस में बात चल रही थी, मन्ने भी बेरा लग गया था। मैं तेरा रोल तो कई दिन की चल रहा है बेटा, मेरे ते छुपा रहा था वो। बोला, "ना माँ, इसी कोई बात कोनी," बोला, "दिमाग पर बोझ हो जा सै, काम बहुत सै, तने के बताऊं," बोला, "ऑफिस का काम इसा ए हो है।" ये मन्ने के बेरा बेटा, न्यू बोला नहीं रही है ये बात। देखो माँ, एक तो राम भरोसा है, दूसरी मिले भी की, एक ना मिलेगी, कई दिन हो गया हांडता ने तो। माँ, ये तो घणी माड़ी बात होगी अपने सेती, तो करांगे तो करा के। हर एक बात और सै, उसने तू ना कहिए बेटा किमे, उसका सुभाव ऐसा है। नू सोचा है, लुगाई भी कहण लागी, अरे ना मैं भी जिक्र करूंगी, तो उसका दिल पर और ढाल हो जाएगी। माँ, मैं तो कुछ बोलती ही ना डरती। तो नू इशारा दिए, नू के चांस दे तो चुग्गा जरूर मिलेगा। ठीक है ना? सब दिन एक से नहीं रहा करें किसे के, नौकरी छुटी तो ना और मिल जाएगी नू कह। ठीक है ना? उम्मीद तो या है माँ, मिल जा तो बढ़िया रहेगी, वो भी खुश हो जाएगा। हाँ, अर लुगाई का बेटे नू कहा करे, सहारा हो है मर्द ने। जो लुगाई धीर बंधा दे ने तो माणस क्यां के हाथ कोनी आवे। और जो लुगाई छोटी छोटी बात करण लाग जा तो माणस का तो आपे नू कहा काचा जी हो जाए फिर। माँ, इसी बात क्यों कहूंगी मैं, जिसते उसका दिल दुखे? ठीक सै बेटी, इब तो अपन समझदारी बरतनी पड़ेगी सासू बहुआं ने, ठीक सै ना? ज्यादा बोलिए भी ना। माँ, मैं लत्ते धोऊं थी, अर नू कहूं थी सर्फ खत्म हो रहा, ल्या देते। हाय, मनदीप पे ल्यावा सर्फ तो। ओहो, मनदीप तो कड़े ते ल्यावा, उसके के हाथ पल्ले सै किमे बेटा, मैं ही करूंगी और जोड़ के। ठीक सै। बेले तो तेरे कुर्ते। ले बाबू चा। ले भाई। ओ बाबू, मैं नू कहूँ थी, कै दिन हो गए वे पीसे घर ने धरे हैं, बैंक में गिरवा आंदे, थारे बेटे ने तो टाइम कोनी लागदा। हाँ भाई, ये पीसे धेली वाला काम मन्ने ही करना पड़ेगा। तो बाबू, इस घर में बड्डे तो आप हो, पीसा धेली तो आप ही संभालोगे। ए, मन्ने बताइए, बालक पढ़े लिखे हैं, आप पर संभाल लें, फिर इनने तो भाई के मतलब, बाबू पा रहे हैं ना। ठीक सै बाबू, ल्या के दूं के? आज सोमवार है, शाम नै जाओगे, फिर 4 बजे बैंक बंद हो जाएंगे। आज कोनी जाया जा भाई। ना बाबू, फिर वे न्यू तो कम ए होंगे तो। कम के ताम जुआ खेलो? जुआ तो कोनी खेलते, फिर बरते तो जावें हैं बाबू। तो बेटा, पीसा बरतणे खातर हो है। अच्छा, तम तो आड़ै तंग पाए जाओ, अर मैं गाठी ला ला बैंक में गेर दूं, के काम आवेंगे? दो दो पीसे करके जोड़ांगे, जदे तो बात बनेगी। ना बेटा, या तेरी अच्छी बात है भाई, पीसा तो एक एक करके जोड़ना पड़े है। फिर मैं न्यू करूँगा, तड़कै सवेरे चल्या जाऊंगा अमित के गेल ही, है ना? ठीक सै। और के, ये मेरे कोनी जाया जा। कढ़ी बना ल्यूं बाबू? हाँ, कढ़ी बना ले बेटा, मौज नै कर दी, मैं तो कढ़ी पसंद है, तन्नै बेरा है। और कढ़ी के बेटा, चल, इब तो कढ़ी ए बनेगी, ना तो मैंने सांझ नै भी बाजरे की खिचड़ी बना ली। ठीक सै बाबू। कोनी कुटै? ना, हिमांशु आ जाएगा। हाँ, हिमांशु ला ली, और के। ठीक है बाबू। और ठा ली नहीं, डर रहेगा बुरु बालकां नै। और मैं जोड़ दे बाबू ने। सुण गी के तन्नै? और? चा भी हुआ। तो मैं के पिया करूं? के बेरा कदे पी ले, कदे टाल के दे। मन्नै कह्या था, सांझ नै बाजरे की खिचड़ी बनानी है, अर तन्नै कूटनी है। मैं बाबू फ्री में कूट दूं, ये 5-10 रुपए दे दे, फिर कूट दूंगा। 5-10 रुपये? 5-10 हजार है। के करेगा 5-10 हजार का? कपड़े कपड़े ले आऊंगा बाबू। बावला हो रहा है, या टी शर्ट पहन रहा है, सुथरी लागे है, या के लोअर सै, या भी बढ़िया लागे है। हाँ, या पाछै तो पाट जाएगी, फिर वो भी घणा सुथरा लागूंगा। पाटण नै के, लत्ते टांका ला ले। वो ताड़ला टेम जा लिया, जिब थेगड़े लगेड़े पहर लिया करते। स्याणे माणस न्यू कहा करै, पाटोड़ा नै संवारै नहीं, अर रूसोड़ा नै मनावै नहीं, न्यू के काम चल लिया करै। थेगड़े लाएड़े हमने पहरे कोनी भाई, अर ताम पहर ले के, अर थारा तो इसा भूंडा टेम आ रहा है, गोड्यां पर दोनुआं पर तो पाटोड़े देखूं, बालक पहरे हांडैं, वो जमा भूंडे लागे हैं। ओ बाबू, फैशन सै। आगे का फैशन है, पाटोड़ा लत्ता पहरने की, टांका लाया को जाने। बाबू, एक बात बताओ, टांका ला ले, फिर गोड्डे तो कोनी दिखै है। गोड्डे दिखाने तो फिर वहां हांडे जाओ उघाड़े। अरे न्यू कहूं था बाबू मैं, एक बात बताऊं, ये देख, पाटोड़े पहरना फैशन है, अर टेम सेती बदलना चाहिए, तू भी बदल जा। टेम गेली मैं तो बदल जा, आपसे ना बदलूं, म्हारा तो टेम गया, तू बदल जा। सारी पां ना टक्कर मारता ना हांड्या कर, ठीक है? अच्छा बाबू, चलो मैं टक्कर मारता हांडूं, मैं काम ना करता घर में, ठीक सै बाबू। मैं न्यू कोनी कहंदा तू टक्कर मारता हांडै है, डांगर ढोर का तो करे है। फिर बेटा किते फार्म फूरम भर ले, देख अमित लाग गया ना, तू भी पायां पे खड़्या हो जाएगा। देख बाबू, नौकरी वाली बात या है, मैं सिविल तो मैं करूँ कोनी, अर हरियाणा पुलिस के फार्म ना लिकड़े पे। भाई, वो सतबीर वाला छोरा मिल्या मन्नै, वो न्यू कहता, बोल्या, पुलिस के फार्म तो लिकड़ रहे हैं, तो भरदा है कोनी ना। पुलिस के फार्म लिकड़ रहे हैं बाबू? और? बाबू, बस छड़ दे, 500 रुपये दे। 500 रुपये? ये भर आऊंगा फार्म मैं। न्यू ताता तावला कुकर हो है, तन्नै बेरा कोनी। बाबू, तन्नै बेरा कोनी, 2 साल हो गए रे इसके करदे नै मन्नै। मैं बाट देखूं, पुलिस के फार्म लिकड़ै है। तो तू न्यू कहता, बोल्या, बाबू, मन्नै बेरा पट जाएगा, मैं आप बेरा पाट लूंगा। फिर बाबू, हरियाणा पुलिस का ना लिकड़ रहा फार्म। तो और क्या लिकड़ रहा है? वो छोरा झूठ बोल रहा है। अरे बाबू, जाके बेरा पाट आऊंगा। तो भीतर तै पीसे ले ले बाबू। यो गया मैं। देख, इब इसके पां तळै आग बळण लागी। आराम तै चाल ले, ठोकर लाग जाएगी, मुंह फुड़वा होगा। ले बाबू, ठीक सै, फार्म भर आऊं मैं। हे भगवान। वो बाजरा तार दे ऊपर तै। ए बहू, के कह रहा है? बाबू, पाछै करूंगा काम को मैं, फार्म भर आण दे मन्नै। ठीक सै भाई। सुणो के? हाँ। न्यू उदास क्यों बैठे हो? उदास तो बस न्यू ही। अच्छा, तू कित जाके आई है? मैं तो बस काम करके आई हूँ थोड़ा सा, कुछ काम धंधा कर लो। काम धंधा के कर ले, तेरे ते कै बार कह ली, दे तो दे। के दे दूं? टूम दे दे, किमे रुपया हाथ में आ जाएगा। ऊं किसे ब्याज नै ठावांगे तो अगला ब्याज सिर फोड़ेगा। टूम के, एक बात बताओ, मैं आपने दे तो दूंगी टूम, नाटी कोन्या, पर किमे और कड़िया तो नून जुगाड़ हो जाया करै, अगर करके देखो तो। पर आप तो उदास बैठे रहो सारा दिन। जुगाड़ वाली बात या है, ऊं मांगोड़ा रुपया कोई कोनी देगा, कोई देगा ना तो ब्याज नहीं देगा। देख स्याणा यार, सरे होगा, ब्याज उतरेगा अपना पा। कोई ना, या बात ना, मैं तन्नै सारी टूम दे दूंगी, पर कुछ बिजनेस कर लो, जब जाएगा काम चालेगा, न्यू काम ना चाल्या करै घर के। देखांगे, करांगे कुछ ना कुछ, लग तो रहा हूँ। माँ का भी टेंशन हो रही है। माँ का के, मेरे टेंशन भतेरी हो रही है, माँ का तो होनी होनी। कोई ना, देख लो, जो भी काम धंधा होता, वो ही बढ़िया रहा करे। ठीक सै, मैं करूँगा किमे जुगाड़, तू जा ल्या। स्याणा, मैं टूम तो ले आऊंगी, देख अपने पहले उल्टे लाग रहे हैं, कदे वो टूम भी बिक के खड़ी हो जा। एक तो मुंह तै ठीक बोल ले, पहले भतेरे उल्टे लाग रहे हैं, तन्नै मेरे पे तसल्ली कोनी? स्याणा, तेरे पे तो तसल्ली है, पर किस्मत पे तसल्ली कोन्या मन्नै कि पहले ही इतने उल्टे लाग रहे हैं, फिर वो टूम भी हाथ तै चली जाएगी, के करांगे आपां? किमे सोच लो। सोच राखी है, कुछ ना कुछ करण खातर तो रुपया तो चाहिए, बिना रुपया आज के दिन कोई काम ना बने। पर मैं नू ना कहती रुपया ना छत्ता, पर इसा तो नू देख ले, और गाम में कती हाथ पल्ला कोन्या मर रहा। जब आप काम करया करते, जब भी तो दिया ही करते लोगां ने पीसे। बात तो तू भी ठीक कहवै है। ले, मैं वा ट्राई भी करूंगा। फिर नू अपना जो घराणा सै ना, वो तो देख पर। देख लो, मैं तो आपने समझाऊं थी, बाकी समझो ना समझो, वो आपकी मर्जी है। तो एक काम कर ले, तू तेरे भाई तै बात करके देख ले कि हम 5-4 लाख की वो साथ दे तो। उसका आपने बेरा ही ना है, पहले ही गरीब ब्योंत है म्हारा, कित्ते साथ देंगे वे। ठीक सै, तो छोड़ उन बातां तू, उन टूम आला जुगाड़ करके दे दे मन्ने, और मैं और किते भी तसल्ली कर लूंगा। ठीक सै, दियो सो ल्या के। बेरा था मन्ने पहले, ये सारी टूम उतरेंगी। के बात सै बेटी? कुछ ना है, ल्यो, तमने टूम चढ़ाई थी, इनने भी उल्टी तार ल्यो। के कहे, मेरे तो कोनी समझ में आई बेटा। सही कहूँ मैं, ओ तेरा बेटा नू कहवै है, टूम बेच के मैं बिजनेस करूंगा। मन्ने दे टूम। जो चढ़ाई थी ना बेटा, ये तारण खातर कोनी चढ़ाई। अर बिजनेस छेड़ेगा ना बेटा, तो इब्बे मैं जीऊँ सूं। अर गाम में इसा पल्ला कोनी मर रहा, मैं ले आऊंगी। अर नाराज ना हो, तू अपने टूमां नै राख छाती ला के। अर देखिए, समझदार लुगाई वा हो, तन्ने मैं उस दिन समझाऊं थी ना, जो पति का साथ दे। अर तै इस ओड़ी में, अर तू के झुंझल मारी बेटा? तो माँ नू बता, टूम बेच के बिजनेस करेंगे के? हाथ पल्ला जमा ए मर गया के? तमे दातार बने फिरो थे 2 दिन पहला। दातार होया पाछे दिया भी करे हैं, या दातार के लिए मेहणे कोनी मारया रे बेटी। यो बखत बलवान हो के आदमी ने के कुहा दे। अर जे लुगाई साथ छोड़ जा, टूमां ने के चाटेगी, न्यू बता तू। तो फिर माँ वे पीसे दिए थे तमने, कम तै कम उन्हें उल्टे ले लो इबे, अगू मैं वो देवे कोनी। ये उड्डड़ बात ना करे तू, ठीक सै ना? तू अपना रोटी खा, आराम तै काम कर, अर टूमां ला ले छाती के। बावली बेटी, समझ्या करो आगे पाछे की। भीड़ भड़क्का के बेरा किसा किसा आया करे है। आदमी ने टोटा नफा में एक सा रहना चाहिए। इसका मतलब पीसे हो जा तो दांत पाड़न लाग जा खिस खिस, अर गरीबी आगी तो रोण लाग जाओ। क्यों? दुख सुख सारे सहन करने सीखो। आज भीड़ पड़ रही है ना छोरे में, अर तू ही मुंह मोड़ जाएगी तो उसका दिल पे के गुजरेगी? मैं मुंह ना मोड़ती माँ, पर तने बेरा है, टूम ये लुगाई का गहना होवे है, अर जब उन्हें कोई तरवावे, कितना दुख होवे है। तेरी बात तो मान गई बेटी, गहना हो है, फिर गहना ने आधी रात ने काम भी आ जाया करे है, दूसरे धोरै कोनी जाया जा। अर रात ने के तकलीफ हो जरा, पर टूम हो ने तो बेच सके सै, गहना धर सके है। आदमी जीवंदे रहे ने तो टूम तो फेर घड़ी जा, आदमी तै बढ़िया हो के टूम? वाह माँ वाह, तू भी वा ए बात करण लागी ने। ले पकड़ थारी टूम, मन्ने ना चाहिए इसी टूम। बावली बेटी, न्यू नहीं करया करे हैं। ले, धर दे ने। मन्ने ना चाहिए माँ। न्यू रूसी क्यों? और घड़वा दूंगी मेरी लाडो की। ए बावली, ले ठा, धर इसने। अच्छी बावली सही। अमित। ताई। हाँ बेटा। राम राम ताई, आजा। राम राम भाई, ठीक सै ने? हाँ ताई, बड़े दिनां पाछे दर्शन दिया आज तो। अरे आगी मैं तो, हांडदी फिरदी मैं, हाथ तो बालकां धोरै चालूं रहा। ना ठीक करया ताई। अरे मखा सुणै है के? हाँ। ताई आ रही है, कई दिन पाछे आई है, चा पाणी ल्या किमे ताई खातर। ठीक है, ल्याऊं। अरे चा पाणी तो पाछे कराइए बेटा, तेरे बाबू घरां ए सै, कित जा रहे हैं? ना ताई, बाबू तो बाहर बेटा। राम राम। राम राम भाई। हाँ ताई, घणे दिन में आई। ए बेटा, कोनी टाइम लागा, तने बेरा सै। कदे ठीक है ताई, घर में काम इतने हो जाए, घर तै बाहर लिकड़े कोन जाता। और के? ताई के काम घणे हैं। अरे काम तो सब कै सै, जड़े माटिया चूल्हा है ना, उड़े चाहे एक आदमी हो और चाहे दो और चाहे 20 हो, काम बेटा उतना ही हो जाए। ताई, हाँ बेटी। ठंडा मंगवा दे, चाय पियोगे? ए बेटी, किसे ठंडे, हम तो कदे नींबू पाणी पिया करते, वो सेज जांदा पसीना में। अच्छा। इब चाले हैं ठंडे ठंडे भाई। तू किमे बतलावेगी, किमे ल्यावेगी? ना, बैठ जा बेटा, दो घड़ी बतला, यो खुशी है सरकार लिया करने। बना देंगे चा ताई खातर। और के दूसरी बात है। थारे खातर चढ़ा रख दी वो बड़ा इसने। अच्छा ही। बतला ले ताई गेल, घणे दिन में मिली मन्ने भी। आए, गाम गुम जाई, कितने दिन हो गए बेटा? ताई भतीजा होया ना, जदे गई थी जापे पे, जद पाछे कोनी गई। चोखा, चोखा, न्यू कह रवाना ठाणे जांदी सुथरी लागे बहू बेटी है। और? जोड़िया ठा के तीसरे दिन आ जा तो पीर आले भी न्यू सोचे, जणे तीसरे दिन आवे सै। सही। अर भाई, सासर आले भी न्यू कहे, ठावे है तिकनार चली जा सै। आए ताई, आए घरां भी किसे के नहीं, म्हारा कुकर काम चालेगा फिर। ना बेटा, सही बात है भाई। हैं, रोटी पाणी दोनों टाइम। ना, या तो दाम घुल मिल रही सै। इसका न्यू ही परवाह कोनी, तू सासरे सै अक पीर सै। न्यू रही जा, सो, सो। मैं तो राखे न्यू ताई, के करां? अच्छा, मेरे तो घर बरगा है। न्यू कह सै के करां के? घर बरगा के कर सै? घर ही तेरा। बावली बेटी। फिर भी ताई सासरा का मायका का तो फर्क ही हुआ है। मन्ने तो नू नहीं बेरा पड़ रहा कि यो मेरा सासरा का मायका है। बेटी। क्याहें की रोक टोक नहीं, ओढ़ण पहरण की, खाण पीण की। न्यू कहा करे हैं ना, छोरी घर तै मतलब ब्याह के घालां ना, इतने तो है प्योर में। पूरी दाब हो सै अर पूरा रोब हो सै भाई। हाँ। और ब्याह के जिस दिन फेरां पै आगी, उस दिन होगी पराई। फिर तो वा घरां जागी ना, जिद भी न्यू कंधी हिचकेगी, या चीज मन्ने ल्या दो, यो काम न्यू कर ल्यो। फर्क हो बेटा। सही है। ठीक। हाँ। आशा के करती ताई? आशा तो लाग रही थी भाई, वा बाहर पूंजी के लागी रह सारा दिन, कदे उसने भी टाइम नहीं लगदा, 17 बार बुला ली मैंने, आ जाए आशा, आ जाए आशा, बतला रहे दो घड़ी फिर ना। हाँ बेटी, वा लागी रह सारा दिन, कदे पोचा अर कदे बुहारी। ये मेरे कन के काम बने है बेटा, बुड्ढी होगी, हाडली टूटी, बतेरी कमाई में तो खेतां में भी भरोटे ल्याया करती, बटोड़े का, डांगरां का, चाक्की का, माड़ा धंधा पीट्या है, ये सुख मिल्या बेटी मन्ने तो। आए ताई, इन बातां ने तो छोड़ो, न्यू बताओ, आज बिन बादल बरसात क्यूकर होई? बेटा, किसी बात करे है, को बादल न को बिजली, घाम लिकड़ रहा है, बरसात कड़े तै होती। हे ताई, मैं इसकी बात कोनी करदा, मैं तो न्यू कहूँ था कि आज क्यूकर राह भूल गई, तन्ने क्यूकर राह पै गया घर का। आए ताई, मैं तो चादर की भूल गई, लिकड़ गई होगी, बस संभालो उसने। अरे। हाँ ताई। न्यू नहीं कहा करो बेटा, घर का के राह भूल्या करे सै। के बेरा, कई दिन में आई है नी, ज्यां तै कहूँ मैं तो। भाई, मैं आज कोई काम आई हूँ बेटा। काम? हाँ। को ले ताई, बता के काम था? भाई, पीसे की जरूरत थी मेरा लाडला। ले ताई, पीसे के तेरे तै प्यारे सै, बता कितने की के जरूरत सै? बेटा, तन्ने बेरा है, वो मनदीप का उड़े तै तो टाल होगी नौकरी आली। अर भाई, और धंधा छेड़न की कह सै, तो 5 एक लाख रुपये चाहिए सै। ताई, 5 लाख? क्यों बेटा, 5 लाख घणे लाग गए रे? अरे नौकरी लाग रहे हो, तेरा बाप खेती में कमाण ला रहा, थारे लिए 5 लाख घणे कोनी बेटा, आज ताई ने घणे लाग गए। ताई, तेरी या बात तो ठीक सै, मेरे खातर तो 5 लाख रुपये घणे कोनी, फिर थारे खातर तो घणे ही है। इब ताई न्यू कहती तो खुद ए, अक मनदीप की नौकरी छूट गई, अच्छा कोई लेणिया देणिया सै कोनी, तो ताई मैं तो देख न्यू कहूँ हूँ, जितनी चादर हो नी, उतने पाँ पसारने चाहिए, औकात देख के और फिर बात करनी चाहिए। बेटा, घरां भी औकात देखनी पड़े सै के, ताम दूसरे हो रे, और मैं दूसरी हूँ, पराई समझ ली के ताई ने? ताई, पराई आली बात कोनी, तू अपनी ए सै, अर तू पीसे मांगण आई, वा कोई गलत बात कोनी, अच्छा करया तू अपना समझ के आई। फिर ताई, किमे पीसा का काम तो पीसा तै चालेगा नी। जिद्दे आई हूँ बेटा। फिर इब देण का जुगाड़ तो कोनी, तो ले तो जाओगी। हाँ रे, किमे कमावेगा तो न्यू कहा करे, उधारा पाई लियोड़ा तो दिया करे सै। और जिसने उधारा दे दिया ना, तो अगले चाहे घर में ढूंढ में आग लाग जाओ, वो मंगेना तो खड़ा रह सै बेटा, तेरे तो देवांगे हम ही दुखी सुखी होके। ताई देख, लेंदे होणे मुंह किमे और होवे है, अर देंदे होणे मुंह किमे और होवे है। अर फिर आगे का के बेरा, इब तो कोई प्राइवेट धंधा छेड़न की बात कर रहा है भैया, वो चाले ना चाले, तो ताई मुश्किल है फिर या तो। देख ले बेटा, आज ताई क्या है, नहीं के मान रखदा हो तो। ठीक सै बेटा। बेटा, ताई चाह तो पीजिए। पी ली बेटा चाह, अब बन जी ताई। छोरा ने तो बहुत आण लग गया। या ही ताई थी कल, इसके बाबू तै बात करनी पड़ेगी। चाचा। आ गया पाले। हाँ, तो गया चाचा। बदल गए। हैं? बदल गए, हाँ। मैं बदल गया? थाम भी बदल गए, दिन भी बदल गए। बावला बेटा, किसी बात करे है? दिन बेशक बदल जाओ, माणस ने नहीं बदलना चाहिए। चाचा, या कहण कहण की बात है, अमल भी करनी चाहिए बातां पे। अमल भी बदलनी चाहिए। तू कहना के चाहो, मेरे समझ में नहीं आती बेटा, के बात? चाचा, आज मैंने अमित की और उसकी ताई की बात सुनी। अमित ने ओडड़ बड़ी बड़ी बात कही है, ताई का उठना मौत हो रहा था। सावित्री आई थी? हाँ। म्हारा घरां? हाँ, घरां। और आई के उसका जाना मौत हो गया। जाना मौत हो गया? हाँ, वाही ताई थी जो थारे सारी हाण काम आया करदी, एक चीज मांगते दो दिया करदी। तो बेटा मानसू होगा, मानसू ने कह दी होगी। अमित था, मैं जाणू कोनी, अमित ने कोन जाणू कोई, मानसू ने कोन जाणू। आज वो नौकरी लग गया तो और बड़ा हो गया। उसने न्यू कोनी बेरा सारी हाण तेरे काम आया करदी, किताब रै, कापी रै, कॉलेज रै, सारी फीसां का सारा काम वो संभाल्या करदी ताई। अच्छा रै, ये क्यूकर बन गई? क्यूकर बन गई, आज उनमें भीड़ पड़ गई तो आज ये और बड़ी बड़ी बात करेंगे। बेटा, इस बात का तो मन्ने बेरा है अक मनदीप की नौकरी छूट गई, फिर मेरे बालक के जवाब देंगे सावित्री ने? यकीन सा कोनी आंदा। चाचा, यकीन ना आंदा हो तो छोरा इब्बे घरां बैठा है, जाके बूझ ले। और 60 साल की लुगाई, उसने उठणा मौत हो गया। अच्छी बात है के उसकी? बेटा, जै या बात सै ना, तो अमित तै बात करूंगा मैं जाके ना। कर ले चाचा, अर किमे बात और नाटदा दिखे मेरे कन फोन कर दिए, उसी टाइम आ लूंगा। कोई बात नहीं। कहना मन्ने कोनी कही। ठीक सै। आज तो किमे तीखा सा खाण का जी कर रह्या है। अरे मैं न्यू कहूँ था, आज खाणा ना बणाइए, होटल तै मैं सेव भाजी लेके आऊंगा, रोटी भी ओड़े बणवा ले। अमित। हाँ बाबू। हाँ बेटा। हाँ। के बात है, घर की रोटी भी अच्छी ना लगदी के? ना, वो बस न्यू थोड़ा तीखा तीखा सा खाण का जी करा था। हाँ, ठीक सै बेटा, तीखा खाणा चाहिए ना। क्यों न्यू कहा करै, जो चलदे में नहीं चलावै वो बेवकूफ हो है, और जिसकी नहीं चलदी हो वो चलावै वो ही बेवकूफ हो है। ओ बाबू, एक आधी बार तो किमे नहीं होंदा। ना, चाहे रोज खा लो भाई। वो कहा, जिसके घरां काली, उसके घरां रोज दिवाली। बिना दिन झट्टी बेका भाई, तने खाया जे है, क्या लागे है? के बात होगी बाबू, क्यों इतने गरम गरम से हो रहे हो? गरम कोनी हो रहा बेटा, मैं न्यू कहूँ था, सावित्री आई थी अपने घर, तेरी ताई? हाँ, ताई आई थी। अच्छा। और पीसे मांगे थी। मन्ने तो इसा काम कर दिया, ना तो हाँ ए भरी अर ना नाट्या ए। सांप भी मर गया, लाठी भी नहीं टूटी। वाह मेरा बेटा, वाह। पायां कान देखदी गई है। इसने कह है ना, अक नहला पै दहला। और के बाबू? मेरा बेटा नौकरी जरूर लग गया, हाँ। मगर स्याणा भी हो गया। किस्ती के जवाब देणा है, टाइम पर सही जवाब दे है ना। फिर बाबू, बेटा भी तो तेरा ही हूँ। हाँ बेटा, बहुत बढ़िया। जो मैं करया करता वो काम तू करे है। मन्ने आज मेरे बेटे पर घमंड है। इब्बे के है बाबू, देखदा जा, मैं आगे आगे भी तेरी राह पर चालूंगा। ठीक है बेटा, कोई बात ना, आगे ही आगे देखांगे। मानसू। हाँ बाबू। के कर था? सुत्ता था बाबू। कोई बात ना बेटा, तेरा सो लिया। एक काम कर, जो अपनी हिसाब किताब वाली कॉपी नहीं है, वो उठा के ले। वाह बाबू, संदूक पर धरी भाई। हाँ। के हो गया बाबू, क्यों रुक्के मारण लाग रहे हो? बेटा, वो हिसाब किताब वाली किताब मांग रहा था। अच्छा, लेके दूं के? ना, मानसू ल्याण गया। ले बाबू। नहीं हुआ बेटा। के करोगे बाबू इसका? घणा पुराणा आंक हो जाए ना किसी का, तो उसका हिसाब किताब भी करना चाहिए। फिर बाबू, सांझ काल देख लेंदे, के इब्बे जरूरी है? एक बात तो बेटा, न्यू कहा करे, कल करे सो आज कर, आज करे तो इब्बे, पल में परले हो जाएगी, फिर करेगा कब्बे। फिर बाबू, इतनी तो ध्यान से बता दे किसके कितने मांगे, ले आऊंगा मैं जाके ले। के बात होगी, देख लेण दो एक बारी। तमने कोनी बेरा बेटा, अक किसका के लेणा है, के देणा है। अर मन्ने इसा ढंग लागे है कि आज जरूरत है, मैं तमने समझा दूं, अक किसका आपां मांगां हां अर कौन अपना मांगे है। बाबू, किसी बावली बात करण लाग रहा है तू, रह यार, तू आपे कर ले, मामी ने के मतलब है, पढ़ने। अरे हमने क्यों खामखा की टेंशन दे बाबू, तू देख ले के किसका। अरे अपना कौन मांगे था बाबू, अपना अच्छी तरियां तो काम चालण लाग रहा, सरकारी नौकरी लाग रही, खेतां में धान लाग रहा, बता। बेटा, या तो बात है, इंसान का कदे कदे भूल हो जाए यार, भूल का थप्पड़ थारे ना लागे। जाए तो मैं किताब मंगाई है, और आज बेटा थारे ती समझाना जरूरी हो गया, क्योंकि तम गाभरू हो गए ना, बड्डे हो गए ना, समझदार जो हो गए, डाढ़ी मूछां आले हो रहे हो। बाबू, किमे घणी टेढ़ी मेढ़ी बात करो आप तो, किमे बात है तो वा बता दो। बाबू, जै अपने कोई मांगता हो तो सांझ तै पहले हिसाब कर देंगे, 5 मिनट भी ना लागण देवां। डट जाओ ना थामे, बापू के सामने क्यों बोलण लाग रहे हो? न्यू भी बेरा के बोलण लाग रहे हो थामे? ना बेटा, बोलण दे ना, ये भी गाभरू हो गए। अर अच्छी तो कहे यो, यो के गलत कहे है? अक सांझ तै पहले हिसाब करण जाण लागे थामे। कोई बात ना बेटा। कोई बात ना बाबू, हिमांशु ठीक कहे, हिसाब तो सबका करे देंगे, के कमी है अपने। ठीक सै बेटा, जो या बात है ना, तो आ जाओ मेरे गैल। तो बाबू, चालना कड़ै है? मेरे गैल चालो, मैं बताऊंगा तमने कड़ै चालना है। इतनी तमने न्यू भी कोनी बेरा, जाणा कड़ै है, आणा कड़ै है। आ जाओ। चल रे। देख लिया होगा, दिया करती लोगां ने तू पीसे काढ़ काढ़ के। रह रह्या के भलाई का जमाना किते? कोई बात कोनी बेटी, बालकां ने कही है, बालकां मेरा दुख भी कोनी, दुख मेरा जिद हो रे। पवन कह दे यार। बैठी रहो नीची नाड़ करके, कोई ना पूछे। पवन ने? भाभी। हाँ, आ जा, बैठ जाओ। राम राम ताई। राम राम बेटी। राम राम। राम राम। राम राम बेटा। पवन ने? बैठ जा। क्यां की जरूरत है तमने? न्यू सोचो ने भाभी नगद दे देगी। आज वो कोनी मेरे कने। देवर खातर मकान बेच के खुश हूँ आज मैं। भाभी, इस बात का तो मन्ने बेरा था। और भाभी तो किम्मे कोनी आज। अक इस घर में पां धरूंगा मैं, तो भाभी जान न्यू पूछेगी, अक पवन तन्ने के चाहिए? न्यू कोनी कहा मन्ने के चाहिए। क्यों कोनी कहूँ? मेरे बालकां बरगा है, देवर सै तो के बात होगी, मेरे बेटे समान है, क्यों नहीं बूझूंगी मैं? कुण बूझेगा तन्ने और? मानसो, ले बेटा, ले मैं काढ के दूंगा। ले। के काढ के? ये रुपये जोड़। फिर जब अभी आज मन्ने बोलना है, तू सुन ले। तन्ने सारी उम्र चुप राख्या हूँ मैं, आज बोलण दे मन्ने। आज भी मैं तो कुछ चुप है, ठीक सै। 10,62,500 रुपये है। 10,62,000? ब्याज समेत? ना बाबू, ब्याज समेत पड़ा है। तू ही तो 22 लाख तो ऊपर जाएंगे। ठीक है बेटा। अमित। हाँ। तेरी ताई ने रुपये दे दे भाई। क्यां के बाबू, इतने रुपये? अर ताई ती? बेटा। मनदीप, बेटा, तन्ने भी कोनी बेरा बात का, अर मन्ने भी कोनी बेरा। क्यों? मन्ने बेरा हुंदा ना, तो मैं बालकां ने बताऊं है। दे या बेटी। के बताना लग यार, रुपये दे गई मन्ने। अर न्यू कह गई, अक पवन, बालकां ने ना बताइए। भाभी, या सोची थी के अक ये बालक तेरे के के करेंगे। के बोल्या रे तू? अक बाबू, मन्ने मेरी ताई तो इसा जवाब दिया है, अक सांप भी मर जा अर लाठी भी ना टूटे। माँ, के कही तन्ने? ना बेटा, मन्ने किम्मे कोनी कही, मन्ने के कहनी थी? बतांदी कोनी बे, बेरा तो पटना चाहिए तेरा लाल ने भी, अक इनने के बोल बोले हैं। माँ, के हो रहा है इस घर में? को बताओ भी का, के चल रहा है? बेटा, के बताऊं, मैं तो बताने जी कोनी। या है बखत की मार, अर कोई किसी का दोष कोनी, बखत का फेर सै बेटा यो। अर बेटा, गरीब का मजाक भी सै यो। अमित। बाबू, मेरे पे तो गलती होगी, मन्ने बेरा कोनी इन बातां का। ताई, मैं हाथ जोड़ के माफी मांगू, मन्ने माफ कर दे। बेटा। मन्ने बेरा कोनी था कि तन्ने तो म्हारे ऊपर इतने एहसान कर रखे। ये एहसान कोनी हुंदे बेटा, अर मैं न्यू नाट्या करती तेरे बाबू ने, बालक हीन ने हो जा कदे, बालकां ने जे हीन भावना होगी ना, तो आगे कामयाबी कोनी मिलेगी बेटा। मैं न्यू दाब्या करती तेरे बाप ने, बालकां ने ना बताइए। अर तन्ने यो जवाब दिया ना बेटा, मेरी इस बात की न्यू लगा दुख नहीं, मेरा खुशी हुई थी। वे बालकां ने पवन इसी शिक्षा दे रखी है, ताकि मैं कदे का नाड़ सूं। इस बात में मेरे गर्व सै। फिर लेकिन दुख इस बात का है बेटा, तन्ने जवाब और ढाल दे दिया मन्ने। ताई, तन्ने तो म्हारी अच्छी सोची, अर मन्ने देख, तेरे गैल किसा व्यवहार करया। अमित। कोई बात कोनी भाई, तन्ने मैं जाणू करया, जो भी कुछ करया। ठीक बात है। भाई, मैं भी तेरे ते गलती मानू। वो दिन तू जा था ने, जब मैंने बहुत भूंडी भूंडी कही तेरे ते। बेटा। देख भाई मनदीप अर ताई, देख मेरे पे एकदम तो दिए कोन जा, मैं आराम आराम तै करके चुका दूंगा जो भी हिसाब बना है। बेटा, मन्ने या बात कोन कही ना तन्ने, मैं न्यू सोची थी अपने रल्या मिल्या घर सै, उड़ै है ना चीज तो आड़ै बरत लेंगे, अर उरै है ना तो थम बरत लियो। अरे भाई, रुपया की कोई लेण की कोई बात कोनी, बस न्यू है, टाइम पर एक दूसरे को काम आ जाए ना, वो बात है, बहुत बड़ी बात है। अरे आणा चाहिए बेटा, आणा चाहिए। पीसा सेती कोन चाल्या करे माणस का। भाभी, मैं न्यू कहूँ, इसी तो शिक्षा आप ले रही है, और इसी शिक्षा मन्ने देती दे रखी है। देख ले, माड़ा हा भी न्यू नहीं, अक म्हारे इतने रुपये है, म्हारे रुपये दे, माड़ा हा छो नहीं। किसने कहा? किसने कहा? मन्ने कहंदा। क्यों कहा? इसका बाप ने को कहेगा तो इसका दर्द कोनी होगा के? इसकी माँ तो कोनी कही गई। कोई बात कोनी, माँ थारे सारे तै बड़ी है, माफ तो मैं करूंगी तमने। तम ही कुण सो? हैं? बेटा, कोई बात कोनी। या बात तू कह है, ये सारे तो कोनी सोचते। जै ये सारे बात या सोच ले ना, तो किमे बात ए कोनी। ना बाबू, ये म्हारे समझ में आगी। आगी ने तो समझ में ना भी समझा दो। भाई तू भी बड़ा है, माफ कर दे, होए जा करे छोट्यां पर गलती। अर भाभी, हाँ। ये के समझावेंगे, आप ए समझावेंगे। हाँ, सही बात है। भाई, गरीबी का मजाक, हाँ। गरीबी का मजाक कद्दे भी नहीं उड़ाणा चाहिए। न्यू कहा करें समय हो है, हाँ। समय बड़ा बलवान हो है। समय पे तो राजा नल ने भी न्यू बतावै है, भंगे घरां पाणी भरणा पड़ा था, वो तो राजा था। अर आप ए के हां उसका, किमे भी कोनी। आप ए दो आन्या की नौकरी के लाग जाओ, अपणा आप नै सब समझण लाग जाओ, इसा कुछ नहीं है भाई। वक्त किसे का नहीं रहा, वक्त का आगे झुकणा पड़ेगा, चाहे राजा और चाहे रंक हो भाई। ठीक है। और जो वक्त नै देख के चलेगा, वो आदमी कदे भी नहीं हारेगा भाई। कहने का मतलब यो है, अगर रात तो हुई है तो दिन भी आवेगा। ठीक बात है। हाँ। और भाई, एक बात और है, माँ बाप का भी हक बणै है कि बाळकां नै सारी चीज बता देवै वै, ताकि वह कोई कदम ना उठा सके। तो भाई, सुख दुख तो एक सिक्का के पहलू होवै ही हैं, तो अब बाकी टेम गेल्यां संभाल लेणा चाहिए, अगर इसी कोई सिचुएशन हो जाए तो। इसी के साथ जय जवान, जय किसान, जय भारत, जय श्री श्याम।